ए जी अब एकदम हिम्मत नहीं खे करत काटे के। चली ना तनी पेड़वा तर आराम कइल जा बैठ के। बेरा तो कुबेरे हो गइल बहो। चलो आहारा के नानू हम जरे देबे घाम में। चलो छाहा बैठी जा। देखो एहिजे बैठ अजाना तरू चैत के महीना में अगर किसान छाह जो है लगी तो काम चली। आज कैसन बात करतनी। अब पहले लेखा हमार जीव जांगर नहीं खे ना ठीक रहत कि जिंदगी भर खेतवे किसानी करी। अरे पगली तोरा के साल में हम एके महीना नु तंग करेनी, बाकी दिन तो घर ही नु बैठ रहेलू। आ ओसहू तहार अब नया पतो ही आइल बिया, लइका आइले बा, कुल्हिन के बोलवा लेला तारा कहले नहीं सवेरे तो तू सुनलू है ना। का है लइकवा तो आपो के ना हवे, काहे नहीं के सुनत आपके। हाँ हो लइकवा तो हमार हइले ह, बाकी जुग जमाना ए घड़ी के देखो तारू। का हो काका का कहत रह बड़ी काकी जोरे अकेले छाम बैठ के बतियावत रह। देह से बड़ बड़ बार रखले बड़े और तोरा उम्र के लिहाज नहीं खे केकरा से कौन बात बोलल जाला। तने घरवा जाइए नु तो हमारा बाड़े महाराज उनका से कहियो कि कुल्ही लोग के लेके आ खेत में पहुँचो गेहूँ काटे के बा गेहूँ बुझाइल क्या। ठीक बा। ए जी हमरा में का करवा अच्छा लागेला। तहरा में जैसे कि तहरा मौसी के लड़की पुष्पावा, तहरा मामा के लड़की करीनावा, तहरा फुआ के लड़की ज्योतिया, औरू तो औरू तहार सखी पिंकिया, ई हमारा बड़ी तरह गाँव में अच्छा लगेला। उन्हनिए के लेकर राख लेला, हमरा भी झूठे ना बानी। मन तो हमार हइले ह जान तारू कहे से कि पुष्पावा जौन बिया नु तो हरदम ठोड़े रहेले, कहले झुकेगा नहीं। ज्यादा मत बोली कहतनी कि ठीक बटन थी बहुत बाउर हो जाई। अरे खिसिया मत, तहरा से ना कहब तो केकरा से कहब। मन के बात हम केकरा से बतावे जाई। दिन भर बाल बच्चा खेती बधारी यही कुल में इहे एगो मौका मिलल बा कि तनिकी से घर दुआर छोड़ के बगीचा में आदमी बतियावता। आ यही खिसियबू तो कैसे काम चली। हाँ तो ओ सवतियन का हमरा भी बात मत बतियावल करी, समझनी कि ना समझनी। नागिन फनफना जन हम जानत नहीं कि कोनो औरत काठों के सवत बर्दाश्त नहीं तो तारा जरे हम तनिकी से चबहोला मरनी है चबहोला। आ पेट में कूदो तरह से मूस आ भोजन के व्यवस्था क के नहीं खुआइल याद बा। जाके उन्हनिए ले मांग ली, ठीक बा हमरा के मत सुनाई। तारा याद बा जब 30 साल पहले तहर बाबू हमरा के देखे आई रहनु तो हम अपना गांव के जाके भुटेलिया के स्टूडियो में कोरू तेल से एकदम बार पर चपोती के बार मांग फाड़ के फोटो भेजले रही। आ एके फोटो तारा बाबू के पसंद नहीं रहे। अब भागी जी फोटो ये तो हम सिरहाने माई बाप से चुरा के रखले रही। आ जब जब देखत रही ना जी तो कहत रही कि हे भगवान जब शादी करई हो ना तो इन्हीं ले शादी करई हो। अब भगवान सुन लिया ना जी। जाना तरू जब हमारे बाबूजी तरह के देखे गई रहनु पहले हमने के बेरा लड़का लड़की के देखे जात रहे ना जी। देखो कैसन चांद वस्तु हमारा मिललू, गर्जियन चुनलस तो चांद हमारा मिललू। और चांद से ऐसन शैतान पैदा कैलू का जाने कैसे। और फिर खिसियात रू जाने लू कि जब तू खिसियालू तो हम आधा भी सूख जानी, खैला बिन वैसे ही रह जानी। कबो बढ़िया बात बोले ना आवेला, जब उगलब जहरे उगलब। मतलब नीमन बात कहे तो जहर हो जाला ना। काहे करे जा यह चैत के महीना में हतना देरी हमनी के बैठ के बतियौनी जा। तहरा एको हाली बुझाइल है कि तहर लइका पतो ही कुछ ले हो सकी बाबू गोल बड़े खेत में, माई गोल बिया खेत में।
ऐसन जन्मल ही बानी बेटा, समझ नहीं ऐसन पतोहियो लूर कर उतरले बानी लायक के। ये अजय भैया अरे रुक रुक रुक। अरे सरा वाले के पानी खड़ा खड़ा ना पी ले, कम से कम आराम से बैठ के पनिया पी ले। को का कहता रे? तहर बाबू नु सब कोई के लिया के खेत में काटे खातिर बोलैला है ना। अरे अरे सरवा चैत में खेलबा सब पबा जी त खइबा सका घंटा बिया तहार बइबा हमनी के थोड़े बइबा हमनी जब फ्री फायर खेलबे करम जा। सार तू नहीं बढ़िया जबान लड़ाई बोलो जो बबो तने डंटा ले आओ। आ ये लोके ए सात लोग तो खबर हम साझी खान लेते नहीं। चिंटुआ के माई कहाँ बाड़ू हो? लाई लाई चलो चलो के बा खेत में बाबूजी बोलैला है गहूम काटे के बा। बाबू गोल बना सब रही से बिना खैले खेत में आ ये मेहरारू को बाकी तनिको बुझाते नहीं के। का चिल्लातनी जी? चिल्ला तनी कहतारू चल चुरा के दिल बा आ तहार मेकअप नहीं खोरियात लई हसुआ चल खेत में लई हसुआ आ चल खेत में। कटिया करे वो हम अपन मुंह देखनी है। मुंह हमर तार बाबू ओदिना देखल हन जे परी चले रहन। ढेर हमारे पास बकवास मत करी बुझाइल। आ हम कटिया करे हमार माई बाबू पढ़ा लिखा के विदा कइले बेटे कटिया करावे खातिर। ते हइस पढ़ल लिखल आ हम का अनपढ़ हई। अरे उ तो हमर समझदारी बा कि चैत में आवत तनी बाबू के काम में हाथ बढ़ावे खातिर। सुन ढेर छोटे छोटे बतियाइबे तो मारम कनवा का जरिया कि तो लिपस्टिक है निकल के चल जाइए कहल नहीं और का कहला कि मार दे हम तारा ई धमकी से डरा ना चाहिए बुझाइल है। आ तू मारे के बात कहता रह है तू हमरे के कम मत समझियो। अभी अपना भाई बाप के बोला के नु जो ना कराएगा तोन करवा दे बुझाइल। तू को दुधाली देखै है बाद में धर है हसुआ आ चल खेत। छोड़बे ना तू हमरे के छोड़बे ना तू हमरे के हो हम कह दे तनी हम कटिया ना करम तो ना करम ठीक बा। तू का समझ ना अपने आप के चल अबू देखो हम जाइम ना हम देखो हम ना करम तो ना करम बुझाइल है। तू छोड़त काहे नको? चल ए बेटा बुझाई कि हमरा के लेके आइल बेटा कटिया करे खातिर है। देखो हम कह दे हमरा से ना होई कटिया तो ना हो के बुझाइल। चल चल ढेर नखरा मत कर। एगो बात बताओ तार माई बाबू का हमरे भरोसा का कइले रहला खेताबा हां कि हम कटवाइम गेहूं में खैबू का हो गरमी के दिनवा आहो चैत के महीनवा एगो जान तरू हो सुन ली रोरा ठीक नहीं के करत बुझाइल। चल अबू उठबू पगला गुल बनी के जी रोरा चल हम तो घाम लगता। पगला ना ना पतो काहे के घुघता न तरू नाचो नाचो ए नाचे ही खातिर तहर बाबू माई भेजले बड़े जा। एगो ई हमार मेहरारू बिया 30 साल से हमरा जोरे बाकी आज तक ले कबहू ऊंच आवाज में बात ना कैले हुई। सवेरे से सांझ तक ले हमनी के हो खेत में काम करत जा आ तहनी के लड़त रहो। अच्छा रहुआ चुप रही जहे तहे शुरू हो जाए के बा। हेनिया बबुआ लिया के का हो इहे बेरा है अइला के आ वो नौटंकी करत आवत हव। नौटंकी नहीं खस करो नौटंकी तू कराओ तरू जानो तरू कि चैत के महीना हो तो तहार काम रहल हनु समझा के रखल। आहो हिजत होत होत नुपुर काट ले बड़ू खूब। ई बताओ कि काम तो हनी के ना करबू तो ही बूढ़ हड्डी करी है सका काम। ए माई हम तो आवते रहनी है बाकी हेकरा पढ़ाई के ढेर औकड़ हो गल बटे यही से एकर औकड़ निकाले खातिर करा घिसिया के ले आइल बनी। हत रही ना घमंड माई बाबू हमार पढ़ा लिखा के विदा कइले बटुए रोरा जैसन हम गवार थोड़ी नहीं खी। 2 फुट के पर्दा डाल के जौन बात कहत रू तो ए बेटी आ होई सोना जौन लागल बा खेतवा में नु ई सोना ना आई तो ई सोना से शरीर जौन है लौको तो तारा सासु के ई अनजे बात ई सोना से शरीर बा ना रुपया केहू खाई आ ना सोना खाई आ ना गाड़ी खाई जॉब खाई तो अनजे खाई। हाँ ये कनिया हमनियो की जब आइल रही जा ना तो न साले भर बीतल न 6 महीना हमरो सास हमरा हाथे में हंसुआ थमा दियली समझलू। आ ओसा हूँ
आपन काम कैला में कैसन शर्म बा। हमनी के किसान हैं जा, आ किसान जले खेत में कुछ बोई ना काटी ना तो ई देश कैसे चली। ये एक बीघा खेत तहनियों का काट आ तलले हमनी का होतनी जा खा के धर। बाबूजी हमरा हाथ में तो हंसुआ दइए देनी, बाकी इहो बात सुन ली रौरा सब लोग 30 साल में जोन खेती कइले बन जानो ओकरा के हम एक साल में क के देखाई, काहे कि हम अपना तरीके से क के देखाई में है। और वैसे भी हम पढ़ तो सुन ली हम पढ़ल लिखल बानी तो खेतियो करब नु है तो पढ़ले लिखल तरीका से करब। अहो हमनी के बैल से हर जोतनी जा, ई कलमिए से जोती का। हंसुआ ओकरा हाथ में दे दिहनी ना तब वो कलम से जोती कि हंसुआ से जोती। चली खाना खाई। के छा कबहू ना आपका तक तरी चली चल तन देखी तार पढ़ल लिखल तरीका। मजाक बनाई।